अच्छा, तो सब करा के दूध ला ये पी के जात हे, एला सबक सिखाए लगही। अइसे में मोला कोई भी पहचान लिही। ए टुरा, धर ले नरियर ला ले। ए बाबू। का कहे का, मैं भुला गेंव। अरे, अब आँख कान में बोजे रहा। नरियर ला लेबे कहेंव एक ठा। नरियर? हाँ। हाँ, जा जल्दी ला। अबे, तो फेर आ गे ले, फेर भुला गे ले। अब बिचार, बिचार। बिजरा हे। ओके, बताओ, ओ। साले। यार, मंगा ताने, ताने का बिजरात उल्टा। क्या हो गया? हाँ? चल, चल, ओ सांप घर में आदमी का दिखत हे, पता नहीं। अरे का सांप हे? ओ पीला, ओ करिया दिखत रहिसे ना बाबू? हाँ, पता नहीं, वो बेटा के रूप ले ले रहिसे। अकर ऐसी की तैसी कर दी, हाँ। मैं तो उहिल मारत रहेंव उल्टा, तो मार डार दिस मोला। एती घर घुसरे का? हाँ, एती होही घर में। अरे अभी निकालत हँव साले ला, अभी ठिकाना लगावत हँव। रबीन बजात आही। वो निकलत हे, वो दे। कइसो करके भगवार दे, भगवार दे बाबा, भगवार दे। मार डारही हमन ला। मतात कस लागत हे। तोर जो लागे देबो, सेवा जतन करबो। ए टुरा, जा बाबा, चाय बना दे रे। हाँ, हाँ। देखे रे बे, देखे रे बे। अब छिंचा गे नून, अब एमा ले बाहर निकल नहीं सके। चल भगवान दे बाबा, कइसो करके हमर जान बचा दे गा। तुमन ला मैं बचा, टेंशन मत लेव तुमन। तोर जान निकाल दे। आखिरी बार कहा था, तोर जान निकाल दे, तब तोर जान नहीं बची। ए ले, जहर ला रख दे। एकर जहर निकल गया, तुमन ला कुछ नहीं कर सके। अजगर! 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 दादा, अजगर, अजगर ले ली। एकर ऐसी तैसी। लील दे, मोर बिल ला लील दे। ते अजगर, अजगर, कुछ भी लील देबे। एला लील के बता, एला लील के बता, एला लील के बता, मोर डौकी ल लील के बता, एला लील के बता। हाँ, फंस गे ना, जानता जो का है, बम बम। अजगर। मैं जानत रहेंव बाबा भगवान दे अजगर लगे के। शक्ल नहीं है वो। ए, कोन शक्ल है यार, बगरा दे। ए, ये बिन जहर वाला सांप हमर का बिगाड़ी, देख तो बाबा, देख। हाँ, एक बिन जहर वाला काय करही? दादा, का निकलत हे रे? पूछी, पूछी? ए, राज ना, पूछी मारथे। ए, ए, का मारी हमन के, का मारता? हो यार, ए, का मारे सकी मोला? ठुठुआ पूछी में का? दादा मार दे रे। बाबा, एला पूछ, ए हमन ला का मारत हे, का बात हे? हाँ, ते बता, ते कर, का बा मन के पाछू पड़ गे हस? तोर बेटा ल सबक सिखाए बा। हाँ? काबर के वो नांग पंचमी के दिन हमन ला जेल चढ़ा जाथे, ते दूध ला पी देत रहिसे। सब जगह के सुखा कर देत पी पी के। तेकर सेती सबक सिखाब में आ रहे हैं। माफ कर दे राज महाराज, माफ कर दे हमन ला। मोर बेटा नादान हे, तेकर सेती इसने कर डारिस होही। आज तो नांग पंचमी के दिन हे, तुंहर तिहार हे, तुमन ला दूध नहीं चढ़ाब, कोन ला चढ़ाबो? रा मैं दूध लात हंव। अब एमन ला परेशान मत कर, एमन भला आदमी हे। ए ले, ए ले, ए ले राज महाराज, ए ले दूध ला पी ले, अउ हमन ला क्षमा कर दे, माफ कर दे, मोर बेटा के तरफ से माफी मांगत हंव। अउ जा, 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 तें जा। ते जा, देवता जा। ए देख, अच्छा, ए सांप कहाँ गे? भाग गे का गा? हाँ, भाग गे सांप, मोर ते के नहीं भागी। ए दाग साले, तोरे वजह से आइस बे सांप। मोर वजह से? ते काबर नांग पंचमी बेचारा सांप मन बर दे दूध ला तेला पी देथस बे? कोई नहीं पीते तो मैं पी देत रहेंव भाई। कोई नहीं पियत रहिस त। ए ले चल दी तो बन गे। दे चाय दे। ए ले चाय, चाय पी। बाबा ल दे दे चाय। ला, ला, चाय ला। कइसे करू लागत हे, करू बना दे चाय ला। चाय पत्ती ल ज्यादा डार दे कस लागत हे। अगर चाय पत्ती तेम डलाइस नहीं हे। देख रा, माढ़े रिहिस कति दिन के चाय, त उही म के चाय पत्ती होई के मिला के बनाए हंव। अबे वो चाय नो, सांप के जहर हे। हाँ? जहर। हे, तें जी, कइसे, सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया होही। तो आप सबो कोई ला नांग पंचमी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, झार झार बधाई, सादर जोहार हे। बढ़िया से नांग पंचमी तिहार मनावा, दूध दही चढ़ावा, आशीर्वाद पावा। अउ हाँ, एक बात कि आजकल के मौसम म सांप निकलत रहिथे, तो ओला मारने का नहीं, ओकर लिए एक रेस्क्यू टीम रहिथे, जेला कॉल करके आप मन बुला सकथव। ओमन ओला सुरक्षित जंगल पहुंचा दिही, कोई ला नुकसान नहीं होय, ठीक है ना? तो बेजुबान ला काय मारना यार। अउ एक बात कि कोई ला सांप चाब देथे तो घबराए के बिल्कुल भी बात नहीं है, मतलब घबराए के बात है लेकिन उतना घबराए के बात नहीं है, काबर कि हॉस्पिटलाइज करके आसानी से रिकवर कर सकथन। तो झाड़ फूँक के चक्कर में मत रहिहा भैया हो, हॉस्पिटलाइज करहा, एक दो ला एंटीवेनम मिलही तो आराम से बच जाही, कतको जहरीला सांप रहे तो एमा विशेष ध्यान दहा, ठीक है। हाँ, अब वीडियो कइसे लागिस निपोरवा हो, कमेंट वमेंट कर देवा अउ लाइक वाइक कर देवा, सब्सक्राइब करा नहीं यार, सब्सक्राइब कर देवा। मिलथन नवा वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार।